कोरिया जिला के चरखा खदान म साइड के दीवाल गिरे ले एक झन मजदूर के होइस मौत। घायल मजदूर मन ला बिलासपुर के अस्पताल म भर्ती कराए गे। साउथ ईस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड के अंतर्गत आने वाला कोरिया जिला के चरचा खदान क्षेत्र में साइड वॉल धसक के गिरे से ओमा फंसे से एक मजदूर के मौत हो गिस हे। उहें कुछु दूसर मजदूर मन घायल हो गिन हे, जेमन ला अपोलो अस्पताल बिलासपुर म भर्ती कराए गे हे। प्रबंधन डहार ले बताए गे हे कि मृतक मजदूर के परिवार वाला मन ला मुआवजा दे के बारे में प्रबंधन निर्णय के बाद ही अंतिम रूप से घोषणा करे जाही। संगे संग घायल मजदूर मन के इलाज बर समुचित व्यवस्था करे के निर्देश जारी करे गे हे। ये दुर्घटना के कारण के जांच बर स्थानीय पुलिस अधिकारी मन खदान क्षेत्र के दौरा करके उहां लोगन मन से बातचीत करत हें और दूसर खदान मजदूर मन से भी जानकारी लेके प्रयास करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।